रहे हैं? पिताजी के काम कर भाई? पापा रेहड़ी लगा। रेहड़ी लगा रहे हैं। किस चीज़ की? जूस की। जूस की। तो मतलब या चीज़ भी कदे आई भाई के मतलब जो देखो, जब एक आदमी रेहड़ी लगावै, इसमें कोई शर्म नहीं होती, कमाएगा जिसने खाणा, लेकिन कहीं ना कहीं गरीबी, जो आर्थिक हालात, वो इंसान ने मजबूर तो करे है नहीं? बहुत गरीबी देखी भाई। अच्छा। घणी गरीबी देखी भाई। कोई बात नहीं, इब तो भाई फौजी बन रहे हो भाई। भाई का हौसला खातर एक बार ताड़ी बजा दो भाई, क्योंकि हौसला बेरा के है, आपके अंदर तो हौसला था। और न्यू कहा करें भाई, ये तो फौलादी शरीर है, इस शरीर में चलो खुशी के आंसू है, ये जरूरी है, क्योंकि या सच्चाई है भाई। देखो, आर्थिक जो हालात है ना, वो इंसान ने कमजोर करें, पर यू म्हारा भाई हारया कोनी और ना इसने हार मानी। इसने अपनी गरीबी तै ऊपर उठ कने, और शायद इसका भी न्यू सपना था, आपका भी कोई न्यू सपना था भाई, आपका बाप एक रेहड़ी लगावै तो भाई मैं इसा काम करूं कि मेरा पिताजी एक अच्छी जिंदगी जीवै। हाँ जी, बिल्कुल था जी, बचपन ते। माँ बाप का भी कुछ सपना था भाई? माँ बाप को बस यो था जी, कामयाब हो जाए बस मेरा बेटा। अच्छा। मतलब न्यू भी सोची थी कि भाई बेटा फौजी बनाना? कोई नहीं, आप ये तो खुशी के आंसू हैं, कोई दिक्कत वाली बात को नहीं। ना, सात पीढ़ियां में कोई ना लग रहा था जी घर में। सात पीढ़ियां में भी कोई नहीं था, पहली नौकरी? हाँ, पहली। सर तो नहीं लग गया। लेकिन माँ बाप ने विश्वास था, मन्ने विश्वास था भाई, हाँ भाई, कामयाब होके दिखावांगे। आज उनका मुंह बंद हो गया आज। जब लिस्ट में नाम आया तो सारां पहली मम्मी पापा तै बताया? पहले मम्मी तै बताया। अच्छा, हाँ। मम्मी के बोली? फिर मम्मी ना बोली तो कुछ कोनी, बस मम्मी लिस्ट में नाम आ गया। दोनों, हाँ, दोनों रोए पहले जी भर के। ले भाई, बहुत बड़ी बात है भाई, इस भाई खातर दोबारा ताड़ी बजाओ। पहली भर्ती कब देखी थी? 2014 में लग्या था जी। 14 में? हाँ। उसके बाद के के आखड़ झोले आए? सही बताइए भाई, झूठ ना बोलिए। घणे आखड़ झोले आए, तैयारी भी करी खुद ने भी, और अपनी एकेडमी भी थी भुन्ना में। अच्छा। बच्चां ने भी तैयारी कराया करदे। फिर 18 में भर्ती देखी, पीसे भी दे, फिर भी कोन बण्या। अच्छा। फिर 19 में भी दे, फिर भी कोन बण्या। मतलब सारे पैंतरे आजमाए? सारे चारूं कानी दे। फिर इब कड़ै न्यू सोच्या भाई पढ़ना ही पड़ेगा। पढ़या फिर। यार जिद ज्यां तो ज्वाइन करी थी के? मैं दो ही शब्द कहूँगा, इस एकेडमी का नाम जिद है और फौज में वो ही जाओगा जिसके जिद होगी। क्या बात है। करमवीर भाई, पहली भर्ती कब देखी थी? 2012 में। 2012 में। कड़ै कमी रही, क्यों नहीं सिलेक्शन होया? भाई, कई बार फिजिकल में रह जाते, कई बार मेडिकल में, फिर रिटन में भी रह जाते। बीच में 5-6 साल भर्ती। फिर या मानो हो गया तो मैं कहूँगा 12 साल में कुरड़ी के भी बढ़ जाए। हाँ, या मानना हाँ। अच्छा, बीच में फिर पढ़ाई छोड़ दी होगी, फिर यू जिद आळ्यां गेल कुकर संपर्क हो गया आपका? जिद आळ्यां गेल भी हो गया था भाई। अच्छा, इब किसी के फीलिंग आ रही है? हाँ, सही आ रही फीलिंग। बढ़िया आ रही होगी। बढ़िया। इब तो बन गए फौजी। हाँ, ही बन गए भाई। फौजी मनमौजी हैं। हाँ। सारे भाइयां ने राम राम। फिलहाल भाई जिद अकेडमी में मौजूद हैं, प्रॉपर हिसार में बस स्टैंड के पीछे। और आपने दिखण लाग रहा है गजब का नज़ारा, यानी वो किस्मत आला होवै भाई, भाग आला होवै जिसके माला घल जे। टीए की भर्ती का रिजल्ट आया और या भर्ती भी 6 साल बाद आई है। 2018 में भर्ती आई थी, उसके बाद 2024 में आई और 24 आली में टोटल 515 पोस्ट चार स्टेटां की थी। इसमें तै हरियाणा में करीब 210 पोस्ट थी और 210 में तै इस जिद अकेडमी ने 47 सिलेक्शन दे दिए। यानी अगर बात करां तो करीब 20-22%, 20-22% एकली ए लेगी चौथे हिस्से की जिद अकेडमी। पहले भी इनके जो सिलेक्शन है फौजियां का मामला में गजब के रहे हैं और ये जो माला डल रही हैं, ये सारे फौजी बैठे हैं। 5-7 दिन में दिल्ली बुला के ने और भाई इनकी ज्वाइनिंग कंप्लीट, यानी सारा काम कंप्लीट हो जाएगा। एक मोटिवेशनल स्टोरी भी आपने उरे दिखण ने मिलेगी। यानी जिंदगी में बहुत सारे लोग इसे हैं भाई, कोई मुसीबत आ जाए, कोई विपता आ जाए, तो उस स्थिति में हार मान ले हैं। और फौजियां का मामला अगर आपां बात करां, जो भाई तैयारी करें हैं, 1 साल में, 2 साल में अगर या तो भर्ती ना आवे या उनका सिलेक्शन नहीं हो, तो ओड़े भी घरां बैठ जे हैं। ऐसे ऐसे बालक उरे बैठे हैं, एक तो बिल्कुल पीछे बैठे हैं, तिकड़ी दिखेगी, तीन बैठे हैं, सिरसोद जौरे के हैं भाई, जिनने 2012 में पहली भर्ती देखी थी। Our new कहा भाई, 12 साल में तो बोला कुरड़ी के भी बढ़ जे, इसकी कुरड़ी तो जरूर बढ़गी, भी चलेगी भाई। यानी 12 साल बाद। और रही बात, वो एग्जाम्पल सही साबित होया, उनकी खुद की मेहनत है। यानी जो 12 साल लगातार मेहनत करदा रहा है और फिर भी उम्मीद नहीं छोड़दा, तो अपने आप में एक बहुत बड़ा एग्जाम्पल है उन बालकां खातर जो जल्दी हार माने है। और भी बहुत सारे भाई हैं जिनने 10-10 साल, 8-8 साल, 6-6 साल तक तैयारी कर रहे थे। कपिल जी हैं, एक बार उन तै बात कर ल्यां। तो कपिल जी, सबसे पहले आपना राम राम, बहुत सारी बधाई हो आपने। नमस्कार सोनू भाई, और ए टू जेड मीडिया देखने वाले सारे दर्शकों को भी जिद एकेडमी की तरफ से। तो मतलब झंडे गाड़ते रहो, पहला भी फौजियां मामला में झंडे गाड़े हैं, माला पहराते रहो। हाँ बिल्कुल, रिकॉर्ड हर साल बनते हैं हमारे। आर्मी के मामले में तो देखो, एकेडमी का एक तरफा माहौल है पूरे हरियाणा में। बिल्कुल। और बाकी जो अदर कोर्स होते हैं, वहाँ भी एकेडमी ने एक बहुत अच्छा रिजल्ट सेटअप किया आज के टाइम पे। इनमें तो देख्या है, देखो, जिस तरीके तै उस भाई की बात करें थे, 12 साल हो गए, काफ़ी भाई हैं। और दूसरी चीज़, एक और अलग चीज़ देखी, वो बालक फौज में लगे हैं, किसी का पिताजी सफाई कर्मचारी है, किसी के रेहड़ी लगावैं, यानी सीधी बात, उनका कोई जुगाड़ नहीं था किसी तै लेण देण करण का, अपनी मेहनत के बलबूते वो बालक लगे, तो कितनी खुशी हो रही होगी आज। खुशी बहुत ज़्यादा है। और मैं एक बात आपको बताना चाहता हूँ, दर्शकों को, कि सबको लगता है कि आर्मी में जाना आसान है सबसे, बट मैं मानता हूँ कि आर्मी में जाना सबसे मुश्किल काम है, क्योंकि सबसे पहले इनका फिजिकल हो गया, फिर इनका होता है मेडिकल, और मेडिकल के बाद इनका होता है रिटन टेस्ट। तो मैक्सिमम बच्चे तो मेडिकल में ही आउट हो जाते हैं। और इसका रिटन टेस्ट में I think सबसे बड़ा चैलेंज होता है बच्चों के लिए, क्योंकि जो बच्चा मान लीजिए 2012 में जिसने पढ़ाई करनी छोड़ दी थी, वो 10 साल बाद उसको यहाँ पे पढ़ाना एक बहुत बड़ा माइलस्टोन है हमारे लिए। और उसको पढ़ा के भी यहाँ पे 8-8, 10-10 घंटे बैठाना और उसके बाद उसका सिलेक्शन करवाना, तो मैं मानता हूँ इसमें मतलब एक डेडिकेशन ही है जो यदि बच्चा इसमें सेलेक्ट हो रहा तो। तो एक और जब इस तरह के बच्चों का सिलेक्शन होता है ना फाइनल, तो मान लीजिए एक दिल को अलग सा सुकून मिलता है कि भाई हमारी वजह से इस तरह के बच्चों का कल्याण हो रहा है, और साथ में पूरी फैमिली का तो माहौल बनता ही उस चीज़ से। चलो, बहुत बढ़िया भाई। देखो, गुरु बिना ज्ञान नहीं होंदा, या एक कहावत है। और सीधी बात करांगे इन बालकां तै भी, जिनके पेरेंट्स भी साथ। म्हारे भाई, एक बार आ जाओ, थोड़ा इस साइड सर्कल, थोड़ा इस साइड। राम राम भाई। राम राम भाई साहब। अपना परिचय दे दो पूरा। भाई साहब, मैं अमित कुमार, पिताजी का नाम, फादर नेम सतबीर सिंह, गाँव चांग, डिस्ट्रिक्ट भिवानी। भिवानी में। हाँ जी। कितने साल तक कर रहे थे तैयारी? भाई साहब, 10 साल हो गए, 2015। 10 साल? हाँ जी। पहली भर्ती क्या में देखी? 15 में। 2015 में? हाँ जी। कड़ै कमी रह गई भाई? भाई, फाइनल में रह जाता मैं। फाइनल में रह गए थे। उसके बाद मतलब फिर लगातार कितने साल तक आपने प्रैक्टिस करी है? भाई साहब, कंटिन्यू चली है प्रैक्टिस। कंटिन्यू। जी नहीं उतरया बीच में? ईमानदारी तै बताइयो सारी। ना, ना भाई साहब, एक बार तो थोड़ा तो डिमोटिवेट तो होया बंदा जिस रह जा फाइनल में। क्योंकि आपके जो ढब्बी ढाली है यार दोस्त, उनने भी कह दिया, "भाई, 2-4 साल होगी, छोड़ दे, कोनी होंदा सिलेक्शन।" इस तरीके की बात भी सुनने होया करती भाई साहब, सारी बात होया करती। तो इब या जो टीए की 6 साल बाद भर्ती आई, क्योंकि न्यू कहा करै भाई, बोला, जिसका कोई नहीं उसका भगवान है, जो उनसे अग्निवीर तै नहीं जाते, उनकी तो फिर टीए है 42 साल तक। तो मतलब परिवार की कितनी इसकी सपोर्ट रही इस मामले में? पूरी सपोर्ट है भाई साहब। अच्छा। बिल्कुल पूरी। परिवार ने बीच में नहीं कहा, "भाई, कोई और रोजगार देख ले, काम धंधा कर ले भाई, अगर नहीं होता तो"? कहवैं तो भाई साहब सारे, कहवैं, ये तो सारे घर के, लेकिन अपना हिम्मत नहीं हारी भाई साहब। तो लिस्ट लगी जो परिवार तै बताया, किसा माहौल था? बढ़िया भाई साहब, बिल्कुल। पूरी खुशी? हाँ जी भाई साहब। चलो, बहुत बढ़िया। ताऊ जी, मैं आ जाऊँ। राम राम जी। राम राम जी। नाम आपका? सतबीर नाम है जी। सतबीर नाम। हाँ। तो 10 साल तक बेटा तैयारी कर रहा था। बाप का भी एक सपना हुआ कि मेरा बेटा फौजी बनेगा। जब बेटा ट्रैक पर दौड़े है, तो 2015 में यूं नहीं लग्या, 10 साल इतना लंबा इंतजार आपने करया, आपके दिमाग में के के ख्याल आए? मैं न्यू चाली रहा, चाली था, देखी था कि किमें हो गया। अच्छा। हाँ। मतलब आपने सहारा दिया? सहारा खूब। न्यू नहीं कहा बीच में, "बेटा, और काम धंधा देख ले, क्यों पाछे पड़ रहे हैं"? कई एक दो बार ना पैर पड़ती तो देख ले, फिर बोला, "ना, मैं यो ही करूँगा।" जुनून था भीतर में? हाँ, इसका जुनून था। इब कितनी खुशी हो रही है? खूब। आपको तो बोहड़ के माला घल गी है। हाँ। छोरा के कारण घली है। हाँ, घल गी, घल गी। तो भाई, बड़ा जिगरा और बहुत कठोर और पत्थर दिल होवे है, क्योंकि न्यू पता जो 24 घंटे मौत के मुंह में। और भाई, इस देश की रीढ़ की हड्डी दो ही हैं, किसान और जवान। किसान जो पूरी दुनिया का पेट भरे और जवान जो पूरी दुनिया की, यानी पूरे देश की जो रक्षा करे। वही न्यू कह सकां भाई, भगवान तै बड़े इसलिए कहने लाग रहे हैं कि इनका आप दिल देखो, इनका जिगरा देखो कि अपना बेटा सौंप दिया भारत माता तै कि भाई, कर दे इसकी रक्षा। मतलब कितनी बड़ी बात है। 2014 में लग्या था। अच्छा, आज भाई विकास, आपका तो हो गया विकास, मैं बैठ जाऊँ। के नाम भाई? विकास। गांव कौन सा है? पारता। हैं? पारता, फतेहाबाद डिस्ट्रिक्ट। पारता, फतेहाबाद डिस्ट्रिक्ट। पहली भर्ती कब देखी थी? 2014 में लग्या था जी। 14 में। हाँ। उसके बाद के के आखड़ झोले आए? सही बताइए भाई, झूठ ना बोलिए। घणे आखड़ झोले आए, तैयारी भी करी खुद ने भी, और अपनी एकेडमी भी थी भुन्ना में। अच्छा। बच्चां ने भी तैयारी कराया करदे। फिर 18 में भर्ती देखी, पीसे भी दे, फिर भी कोन बण्या। अच्छा। फिर 19 में भी दे, फिर भी कोन बण्या। मतलब सारे पैंतरे आजमाए? सारे चारू कानी दे। फिर इब कड़ै न्यू सोच्या भाई पढ़ना ही पड़ेगा। पढ़्या फिर। यार जिद ज्यां तै ज्वाइन करी थी के? मैं दो ही शब्द कहूँगा, इस एकेडमी का नाम जिद है और फौज में वो ही जाओगा जिसके जिद होगी। क्या बात, ताड़ी है। जिसके जिसकै जिद होगी ना, वही फौज में जाएगा, और कोई भी नौकरी है उसमें कोई जिद कोनी होगा। फौज में ही एक जिद है, क्योंकि मैं और भाई भी है, कितने साल हो गए, उनकै एक जिद थी लागण की। तो इस एकेडमी का नाम ही जिद है, तो सिलेक्शन तो देणे ही पड़ेंगे। जिद नाम है। 10 साल तक आपने भी पूरा बिल्कुल फुल संघर्ष करे। अपणा नीचे तैयारी करके बालक भी बहुत लागे थे, फिर अपणा इबकी बार नंबर आया भाई। कदे मतलब हौसला डाउन भी होया भाई, नहीं लगता? ना ना, बिल्कुल डाउन कोनी होया भाई। अपणे खुद नै बालक भाज्या करते, खुद आपां भाज्या करते, तैयारी कराया करते गैल लाग के। क्योंकि इस शरीर पे है ना फौज वाली वर्दी की एक फीलिंग तो अलग हाँ, फीलिंग अलग है भाई। ये शान की नौकरी है फौज की, और नौकरी तो बहुत है, फिर या अलग ही नौकरी है। Feeling proud Indian army. Indian army. जंग के मैदान में कदे ना हारते। कोनी हारा भाई विकास, और इसकी पूरी होगी आस। ठीक है भाई, यही होगी। अपना नाम भाई? बलजीत। ये अपना भाई साहब है। अच्छा, अच्छा, आप साथ में आ रहे हो? साथ में आ रहे हैं। ये साथ। तो मतलब आपने तो बिल्कुल इनका पूरा 10 साल का यू पूरा मतलब आपने देख्या, तो किस तरीके के मतलब इनकी जीवनी रही भाई, कदे डिमोटिवेट होणा, जी उतर गया, आगे नहीं बढ़ूंगा, इस तरीके की बात? भाई, बालकां नै भी तैयारी करवाई, आपका भी जी कोनी उतरया, पैसे दे भी काम कोनी बण्या। अब की बार फिर देखे मैंने, तीन यार दोस्त थे, तीनों ने 7-7 लाख रुपए भी दे रखे थे। कोनी बण्या? एक का बन गया, दो रह गए। अगर पैसे में काम बनता होंदा, तीनों का बनता। अच्छा। या तो एक अफवाह है, ले लिए, मतलब मेहनत जुणसा लाग गया तो जेब में, और नहीं लाग गया, बिंगा वापस कर देने। तो बिना ही पीसे लागे होगे भाई? हाँ, बिल्कुल बिना पैसे। मतलब पीसे वाला पैंतरा आजमा लिया। आजमा लिए। चलो भाई, बहुत बढ़िया, बहुत बहुत बधाई हो भाई। के नाम है? मनदीप जी। मनदीप, हंस के दिखा दे मेरे यार, इब भी भुंडा मुंह कर रहा है। फौज में लग गया, फौजी बन गया, मतलब बेरा होगा। हाँ। अच्छा, सही बता भाई, अंदर तै किसी के फीलिंग हो रही? फीलिंग बढ़िया आ रही है भाई। बढ़िया। हाँ। कद सोचा था, किसनै देख के सोचा था कि मेरे शरीर पर भी मतलब एक नुगा करा नहीं भाई, या वर्दी होनी चाहिए? या तो नौवीं में ही सोच लिया था भाई। नौवीं में? हाँ। कौन देखा था नौवीं में? ना, वो गेम गूम खेलते गए थे, गेम वाला ले चढ़ते गए, फिर मैडम नौकरी तो और भी होवै हैं, लेकिन नुगा करा वास्तव में देश की रक्षा करनी और 24 घंटे मतलब जान हथेली पे। हाँ, या तो है। अच्छा। हाँ जी। पिताजी के काम करें? पिताजी सफाई करा दे जी, बस 8000 रुपये महीना जी। हाँ जी। कित करया करें? टोल टैक्स पर जी। टोल टैक्स पे। हाँ जी। तो मतलब कदे न्यू भी आया कि भाई पीसे आल्यां का काम बनता हो, कदे गरीब आदमी लाग दे न्यू? ना, वो पीसे वाला का भी काम बना, जिसने मेहनत करके वा तो लाग गई, भगवान देखा जी वा तो। तो आपकी मेहनत काम आएगी? हाँ जी, आ गई जी काम। चलो, थोड़ा परले खाने सरक ले। अंकल जी, राम राम। राम राम जी। क्या नाम है? काला जी। देख लो भाई, छोरा बेशक उगरे बैठा, बाबू तो हंसण लाग रहा, पूरी खुशी हो रही है। माला भी गले, नाम के है? काला जी। नाम काला और गल में गल गई माला। और फिर जिद आल्यां ने जमा ए कर दिया चाला। अच्छा, खुशी हो रही पूरी? पूरी खुशी हो रही है। छोरा फौजी लग गया। फौजी लग गया जी। आपका भी सपना था कि भाई मेरा बेटा फौजी लग सपना था जी मेरा। अच्छा। हाँ जी। काम के करया करो आप? कर्मचारी जी। कर्मचारी। हाँ जी। मतलब कदे आपने न्यू भी देख्या भाई, कई बार के गरीबी तंग तो करे है इंसान ने, ब्योंत नहीं होंदा, न्यू सोचा भाई कदे बिना ब्योंत छोरा नौकरी नहीं लागे, इस तरीके की बात दिमाग में आई? आई है जी। अच्छा, फिर? हाँ। कुकर समझाया दिमाग? बस समझाया जी, एक तरफ आगे बंदे लाग गए कहण, इतने पीसे लागेंगे, इतने लागेंगे। कई दिन टेंशन रही जी। फिर मेरे लवा दो फौजी आ रहे थे, रिटायरमेंट होगा, पुलिस में थे। अच्छा जी। उन्हें समझाया मैं, बस बोले जी, काले न्यू कहा चिंता ना करे इस बात की, अगर वो नौबत आवेगी नहीं, हम तेरे लवा खड़े हैं। अच्छा, अच्छा। हाँ। फिर बिना ही पीसे काम अब बिना पीसे काम लग गया। पूरी खुशी हो रही है जब? खुशी हो रही है जी। बताया जब छोरा ने, तो मतलब के चल रहा था भीतर में? पूरी खुशी चल रही थी जी। पूरी खुशी। हाँ। फौजी बन गया बेटा, है। चलो भाई, बहुत बहुत बधाई हो। आजो भाई, बड़े बड़े उदाहरणां धोरै लेके चलूंगा आपने। ये भाई आपने बहुत कुछ सिखाओगे, मतलब हंसी मजाक एक अलग चीज है, जिंदगी जीना सिखाओगे कि जिंदगी में संघर्ष कितना जरूरी। तो भाई राम राम। राम राम भाई। जोरत है? जोरत है। नाम के है? करमवीर। करमवीर। देख, पुराना है नी, नाम भी पुराना ही ले रहा है। बाले में करमवीर खड़े हैं, सोनू मोनू गोलू और पाओ भाई, मतलब कितनी बड़ी बात है। तो करमवीर भाई, पहली भर्ती कब देखी थी? 2012 में। 2012 में। कड़े कमी रही, क्यों नहीं सिलेक्शन होया? भाई, कई बार फिजिकल में रह जाते, कई बार मेडिकल में, फिर रिटन में भी रह जाते। बीच में 5-6 साल भर्ती फिर या मानो हो गया तो मैं कहूँगा 12 साल में कुरड़ी के भी बढ़ जाए। हाँ, या मानना, हाँ। अच्छा, बीच में फिर पढ़ाई छोड़ दी होगी, फिर यू जिद आल्यां गेल कुकर संपर्क हो गया आपका? जिद आल्यां गेल भी हो गया था भाई। अच्छा, ये किसी के फीलिंग आ रही है? हाँ, सही आ रही फीलिंग। बढ़िया आ रही होगी। बढ़िया। एक तो बन के फौजी। हाँ, ही बन गए भाई। फौजी मनमौजी है। हाँ। के कहना चाहोगे उन बालकां खातर जो मतलब 1-2 साल में हार भी मान ले हैं, थक भी जावे हैं, न्यू भी लागण लाग जाए, भाई शायद इब के कदे नहीं होवे? ना, ना, थकना के भाई, जिद है तो जिद है भी। अच्छा। लागना तो लागना ही है। कद सपना देख्या था कि भाई फौज में लागना है? कोई दिख्या, कोई फौजी दिख्या, के दिख्या, क्यों दिमाग में आई है फौज वाली? गाम के बालक मारया करदे, उन मारया करदे रीस, देख्या करदे। मतलब रीस करो थे आप? हाँ। होगी रीस आप तो पूरी? हाँ। चलो भाई, रीस भी पूरी, फीस भी पूरी जिद आल्यां की, सारा काम बढ़िया कर दिया। सारियां जोर ले रहे हैं। हैं? अच्छा, ये तीनों लाग रहे हैं के? अपना नाम भाई? मोनू है जी। कैथल तै? हाँ जी। गाम कौन सा है? केवड़क है जी। केवड़क। क्योंकि कैथल आले ही तो बोलिए बता जा भाई, बोले जिला कौन सा, बोले जिला तो बेरा ना, जेल तो खैतल होए करा म्हारी। तो भाई कैथल ने खैतल बोलेंगे और लुगाई ने कहेंगे लगाई, इन ऊ की मात्रा तले तो काट राखी, मतलब आपां दुकान कहते हैं, इन्हें कहेंगे दुकान, न्यू बोलते होगे। हाँ। एक बार दुकान तो कह के दिखा दे। दुकान है जी। ना भाई, या तो दुकान म्हारा आली बोली है, दुकान बोल कैथल आली। दुकान। दुकान है, देखा, भूख सी बात है भाई, इनकी बोली बड़ी गजब है। तो मोनू भाई, मतलब कद सपना देख्या था कि फौज में लगना है? सपना तो बाजणो लाग रहे थे जी 17 के। बाजणो? बस रेस मारण लाग रहे थे जी, गेम की तैयारी करे करदे। अच्छा, अच्छा, नहीं, मतलब दिमाग में कद न्यू आवे, मन्ने तो फौज में ही जाना। कोई ना कोई तो अपनी जिंदगी में एक ऐसा सीन क्रिएट हो रहे जो स्यामी दिख जाए, मन्ने तो गानिया बनना है, मन्ने तो इंस्टाग्राम वाला बनना है, मन्ने पत्रकार बनना है, मन्ने फौजी पुलिस में जो भी। कोई ऐसा वाकया? बस न्यू सोच रखा था जी, जिस तरह मेडल ल्यावे थे जी, डाइट है नहीं थी इतनी। अच्छा। फिर न्यू सोचा भाई फौज जो करा सके सपना पूरा। अच्छा। ये फौज में लग गेम करना बस। अच्छा, परिवार में कौन कौन है? परिवार में मम्मी, पापा, बहन, भाई। अच्छा, हाँ। पापा के काम करें? दुकान है जी। दुकान है? क्या की? परचून की है जी। दुकान का तो दुकान है जो कोई ये। हाँ भाई, वो तो दुकान है। हाँ जी। अच्छा, मतलब जिस टाइम रिजल्ट आया तो अंदर के फीलिंग चल रही थी? बस न्यू ही था जी, मखा इबकै तो हो जाएगा, क्योंकि पेपर भी बढ़िया हो रहा था और इबकै तो मखा लग जाएंगे अपन। क्योंकि पिछली बार अग्निवीर में रह गया था जी फाइनल में। अच्छा। हाँ जी। तो जिद में कुकर संपर्क बना? जिद में पिछली बार तीन चार भाई आए थे जी, उन करके आया था जी। लग गए वहाँ? वहाँ पिछली बार लग गए थे जी। फिर मखा इबकै फिर जिद में आया था जी। मोनू की भी जिद पूरी है? हाँ, मैं बढ़िया भाई। घबरावे क्यों, फौजी बन रहा है। ये भाई, यू चरखी दादरी तै? गाँव चिड़िया। चिड़िया? हाँ। तो भाई, भाई ने बहुत बहुत बधाई हो। धन्यवाद भाई। माला घलगी? हाँ जी, बिल्कुल। सोची थी के माला घलगी? था, जुनून तो शुरू से था जी। अच्छा, था। हाँ। फिर न्यू कोन साडा जिद में घलगी? हाँ, जिद में घलगी। अच्छा, तो भाई, कद पहली रेस आपने मारी थी, यानी पहली भर्ती? 2018 में मारी थी जी। 18 में? हाँ। ये वाली में? नहीं। हाँ, उसमें ओपन भर्ती थी ओपन उस टाइम पे तो, हाँ। तो मतलब कड़ै कमी रही फिर आपकी? वो पेपर में रह गया था फाइनल लिस्ट में एक बार, एक बार मेडिकल बन गया था। तो ये 6 साल लगातार फिर तैयारी करी, छोड़ दी थी बीच में? तैयारी 2022 में लास्ट अग्निवीर की देखी थी, उसके बाद छोड़ दी थी फिर। आस भी छोड़ दी थी? नहीं, आस नहीं छोड़ी। आस कोन छोड़ी? क्योंकि उम्मीद पे दुनिया कायम है मेरे भाई। फिर टीए की भर्ती आ गई, वो एक महीना 5 दिन अपने तैयारी करी, उसमें भगवान की दया से अपना सिलेक्शन हो गया। भाई, आपकी मेहनत और बाकी जिद वालों की मेहनत। घर में कौन कौन है? मेहनत तो गुरु जी की और मेरे मम्मी पापा की भाई। अच्छा। हाँ। मम्मी पापा के काम करे हैं? पिताजी के काम करे भाई? पापा रेहड़ी लगा। रेहड़ी लगा रहे, किस चीज़ की? जूस की। जूस की। तो मतलब या चीज़ भी कदे आई भाई कि मतलब जो देखो, जब एक आदमी रेहड़ी लगावा, इसमें कोई शर्म नहीं होती, कमाए का जिसने खाना, लेकिन कहीं ना कहीं गरीबी, जो आर्थिक हालात, वो इंसान ने मजबूर तो करे है नहीं? बहुत गरीबी देखी भाई। अच्छा। घणी गरीबी देखी भाई। कोई बात नहीं, इब तो भाई फौजी बन रहे हो भाई। भाई का हौसला खातर एक बार ताड़ी बजा दो भाई, क्योंकि हौसला बेरा के है, आपके अंदर तो हौसला था। और न्यू कहा करा भाई, ये तो फौलादी शरीर है, इस शरीर में चलो खुशी के आंसू है, ये जरूरी है, क्योंकि या सच्चाई है भाई। देखो, आर्थिक जो हालात है ना, वो इंसान ने कमजोर करें, पर यू म्हारा भाई हारया कोनी और ना इसने हार मानी। इसने अपनी गरीबी तो ऊपर उठ कने, और शायद इसका भी न्यू सपना था, आपका भी कोई न्यू सपना था भाई, आपका बाप एक रेहड़ी लगावे तो भाई मैं इसा काम करूं कि मेरा पिताजी एक अच्छी जिंदगी जीवे। हाँ जी, बिल्कुल था जी, बचपन ते। माँ बाप का भी कुछ सपना था भाई? माँ बाप का बस यो था जी, कामयाब हो जाए बस मेरा बेटा। अच्छा। मतलब न्यू भी सोची थी कि भाई बेटा फौजी बनाना? कोई नहीं, आप ये तो खुशी के आंसू हैं, कोई दिक्कत वाली बात को नहीं। ना, सात पीढ़ियां में कोई ना लग रहा था जी घर में। सात पीढ़ियां में भी कोई नहीं था, पहली नौकरी? हाँ, पहली नौकरी। सरकारी नौकरी पहली, फौजी भी पहली। हाँ जी, घर में कोई को नहीं। दादा दादी हैं? दादा दादी हैं। अच्छा। गाँव में रहते हैं वे, हम दादरी, हाँ। अच्छा, मम्मी के काम करे भाई? मम्मी सिलाई करे जी, तुरपाई सूट की। तुरपाई करा करे। तो नाम के बताया था आपने? पंकज शर्मा। पंकज शर्मा। तो पंकज भाई, थोड़ा आप है ना, एक न्यू समझ लो किसे ब्रांड एम्बेसडर तै कम नहीं हो, आप बहुत बड़ा एग्जाम्पल बन गए हो मेरे भाई। आप ये बताओ उन भाइयां खातर, यानी जो न्यू कह दे नहीं भाई, मेरा तो ब्योंत कोनी, मैं ज्यां तक कामयाब कोनी होया, उन बालकां खातर आप के एग्जाम्पल देना चाहोगे कि अगर आपके अंदर जुनून और जज्बा है तो आप कामयाब हो सको? जुनून और जज्बा, वो जरूर कामयाब होगा जी। हालातां तै कुकर ऊपर उठणा पड़ै है। दिमाग में तो आपके भी आई होगी, आप 22 आली अग्निवीर की लागी, म्हारे आप उसमें रह गए, तो के दिमाग में आई, के किस तरीके तै मतलब जुनून पैदा करना पड़ेगा दोबारा? बहुत ताने मारे जी लोग बागां ने, बहुत ताने मारे भाई, डाटण खातर भाई, इसने काम धंधा लगा दे किते और किते कर दो। अच्छा, के कह्या करदे लोग? न्यू कह्या करते भाई, ये रहण दो, मतलब नहीं लाग सकता है वो बंदा भाई, इन्होंने घूमा है या और कुछ करा है, तो इन्होंने नहीं लागा है। लेकिन माँ बाप ने विश्वास था, मन्ने विश्वास था भाई, हाँ भाई, कामयाब होके दिखावांगे। आज उनका मुंह बंद हो गया आज। जब लिस्ट में नाम आया तो सारां तै पहली मम्मी पापा तै बताया? पहले मम्मी तै बताया। अच्छा, हाँ। मम्मी के बोली? फिर मम्मी ना बोली तो कुछ कोनी, बस मम्मी लिस्ट में नाम आ गया, दोनों, हाँ, दोनों रोए पहले जी भर के। ले भाई, बहुत बड़ी बात है भाई, इस भाई खातर दोबारा ताड़ी बजाओ। कोई ना भाई, आप देश की शान हो। मतलब ये देखो, ये था एक इंतजार के आंसू, यानी 6-7 साल तक एक माँ जिसने जन्म दे दिया ना, और एक माँ के लिए, बाप के लिए सबसे बड़ी कामयाबी आ करै कि जब उसकी औलाद कामयाब हो जाए, क्योंकि आज का टाइम में सबने यो इंतजार रहो, और एक बाप की असली कमाई भी उसकी औलाद होवै है। यानी उस बाप ने डर रहो, उस बाप ने चिंता रहो कि बड़ा होगा मेरा बेटा, बेरा नी के बनेगा, किसे काम करेगा, समाज में मेरा किसा नाम करेगा। लेकिन इस भाई ने, पंकज भाई ने अपना बाप का सिर जो भाई फकर तै ऊंचा कर दिया। भाई हंगा ला के ताड़ी बजा दो इस भाई खातर, हंगा ला के ताड़ी बजा दो। धन्यवाद भाई, ताड़ी बजाण आले भाइयां के भी धन्यवाद। आज दूसरे खातर ओए, यानी खुद खातर जब ये बाजेगी, जब दूसरे खातर बजाओगे। सबका धन्यवाद कपिल जी। मतलब वास्तव में कहा करै नी भाई, बोल्या मैं और मेरी माँ पहला तो जी भर के रोए, यानी इससे बड़ी जीत और इससे बड़ी कामयाबी मैं नहीं मानता। आज ये खुशी के आंसू हैं, लेकिन जिंदगी बदल दी इस बच्चे का जुनून ने। हाँ, इस तरह का एक बच्चा नहीं, मेरे हिसाब से जो बाकी बच्चों का भी आप यदि इंटरव्यू करोगे ना, तो सबकी कोई ना कोई चैलेंजेस रहे लाइफ में। उसमें तो वीडियो बहुत लंबी बन जाएगी आपकी। और दूसरी खास बात ये कि जिद की, यहाँ पे जो बच्चे सेलेक्ट हुए हैं अभी, वह सारे तो नहीं पहुँच पाए, बट हर डिस्ट्रिक्ट का बच्चा आपको यहाँ पे मिलेगा। भी है। दो आंगली ढाई सिरसा आले ने पूछ ल्यां, के बात हो रही है। क्या हाल है? बढ़िया सर, आप सुनाओ। माड़ा खड़े हो जाओ बस, माड़ा बतेरा। सुण्या होगा डायलॉग राजकुमार वाला, बोला, "क्या हाल है?" हैं? थे सुनाओ। बढ़िया है, थे सुनाओ। मैं के सुनाऊँ, थे सुनाओ। हाँ भाई, माला के लगी फिर तो? हाँ जी, बढ़िया। किसी की फीलिंग आ रही है? बढ़िया है एकदम जी। या माला ब्याह के टाइम घल्या करा आपका, पहला ही घली? नहीं, ये माला ज़्यादा बढ़िया है जी। ये देख, ताड़ी बजानी पड़ेगी भाई, क्योंकि बेरा के है भाई, फौज आली माला घलगी, ब्याह आली तो अपने आप घल जाएगी, वहाँ कोई टेंशन नहीं। लेकिन वास्तव में यह बात बहुत बड़ी है, जब कामयाबी की माला डले है ना, उससे बड़ी कोई माला नहीं होती। नाम के बताया? गोविंद सिंह राजपूत है जी। गोविंद सिंह, इतना एंडी नाम है, क्या बात है। कितने साल तक कर रहे थे तैयारी? काफ़ी साल है जी, 5-6 साल हो गए जी। 5-6 साल हो गए। हाँ जी। कदे मतलब दिमाग में यूं भी आया कि भाई कोनी, तो छोड़ छाड़ दे? नहीं, हाँ, बोलते हैं, गाँव वाले बहुत बोले हैं जी, और गाँव वाले गली वाले भी बोलते हैं, कह रहा ना कर, बहुत उम्र होगी, काम कर लो अपने मम्मी पापा के साथ। उम्र ने को मेरी बुढ़ापा पेंशन मिल गई? नहीं, नहीं, 24-25 साल तो हो गए जी। अच्छा, कोई बात नहीं, के बात होगी। अच्छा, जिद में कुकर संपर्क पड़्या आपका? जी, दोस्त है जी, यहाँ से करके गए हुए हैं जी, अकेडमी से। उन्होंने बताया कि उसका टारगेट भी अच्छा है, पढ़ाते अच्छा हैं जी। तो हम क्या तो गुमसुम बैठे हो? हाँ भाई, ये देखा माला की बाट है। अरे अगले सेशन में या माला थारे घलेगी, एक बार हाथ ठा के न्यू बता दो, अगले सेशन में कौन कौन माला घलाओगा। वीडियो में रिकॉर्ड हो, मैं फिर आऊँगा। ये तो सारे ठा ली जी, दो दो घाल दियो कपिल जी ने तो। दो दो इन मोर घणा जुनून है। इब्बे तो समोसा ही बाट देखा है। चलो, बहुत बहुत धन्यवाद, और जिद अकेडमी का भी धन्यवाद, क्योंकि मैं पहले भी आया था, करीब 2-3 साल पहले जब भी आए, कपिल जी ने एक बात कही थी, मैंने पूछा, "माँ, अकेडमी का नाम जिद क्यों है?" बोला, "सोनू जी, हमारी," मैंने यही पूछी थी, "माँ, और अकेडमी अगले जिद तो नहीं ला रहे भाई, हम और तब एंड यहाँ?" बोला, "नहीं, म्हारी जिद खुद से है के कामयाब होना और जिद लगानी है।" वास्तव में एक दो भाइयां ने बताई कि खुद तै जिद लगाओ कि मन्ने यह चीज़ करनी, अगर आपकी जिद में ताकत है ना तो आप कामयाब पक्के होगे। तो बहुत बहुत धन्यवाद और सारे भाइयां ने मेरी तरफ तै शुभकामनाएं, इन भाइयां ने शुभकामनाएं। आने वाली माला इनका इंतजार करने लग रही हैं, फिलहाल इनकी नज़र समोसियां पे है। और भाई बड़ा अच्छा लग्या। और जो भाई मतलब तैयारी करना चाहवे हैं, जिसने मतलब आगे तैयारी करनी है, पढ़ना है, तो बस स्टैंड के पिछली गाल में कोई दवाखाना नहीं है, या अकेडमी है, क्योंकि इनके एड्रेस पाया करें हैं। और जिद अकेडमी तै आप संपर्क कर लियो, शामी ये दिखेगा अपना गेट जमा न्यारा है। और एक और खुशी देखी भाई, ये मास्टर भी जिद आले सारा दिन हंसदे रहो, देख खड़े खड़े भी हंसे हैं। यानी या खुशी है इनके अंदर खुशी, क्योंकि इनके बालक कामयाब हो गए, इसलिए खुशी है। जरूर आपने वीडियो शेयर करनी है। और भाई, मन्नै कहा करे नी, या देश की रीढ़ की हड्डी है, या युवा पीढ़ी है, इन्हें एक एग्जाम्पल पेश करया है कि मतलब अगर जुनून है आपके अंदर, जज्बा है, तो आपने दुनिया की ताकत नहीं रोक सकती। बिना पीसा की नौकरी मिल गई, आत्मा खुश होगी, इनकी भी खुश होगी, म्हारी भी खुश होगी। ज़्यादा तै ज़्यादा वीडियो शेयर करनी है, अपने सोच विचार आपने जरूर देने हैं। जय जवान, जय किसान। बहुत बहुत धन्यवाद भाई।